संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के भर भर के कमेंट आत रहिस हे कि यहाँ पास मेडल है। अरे, कहाँ भाग गे? यहाँ पास मेडल है, तो एला आप मन ला बताना रहिस हे कि किस प्रकार से मिले है, जो काकर है, तेला आप मन ला बताबो, दिखाबो। पहली तो बता देन कि जेकर हरे मेडल, जो वर्ल्ड रिकॉर्डर दुजेंद्र देशमुख जी, तो आप मन ला पूरा परिचित कराही एकर से। और चलो, पहली तो अपन इंट्रो दिही दुजेन ह, तेकर बाद फिर चालू करथन, आप मन ला बताथन एक एक करके एकर बारे में और ओकर बारे में। तो बने रहो चैनल में आखिरी तक वीडियो में। तो चलो संगवारी हो, इंट्रो चालू करथन अपन मन ह। वो आज धर्मू भाई भी मोर बहुत रिक्वेस्ट करिस कि थोड़ा बता दे, बहुत कमेंट आत ऐसे करके। तो ऐसे तो मोला उतना इच्छा नहीं रहिस हे, लेकिन आप मन के कमेंट बहुत आत हे, तो फिर आज थोड़ा बता देथन कि अपन लाइफ में जो भी छोटे मोटे जो भी अचीवमेंट करे हैं, तेला बता देथन। ऐसे कोई बहुत बड़े बड़े अचीवमेंट तो नहीं है, लेकिन हाँ, छोटे मोटे चीज है जेकर से आप मन ला थोड़ा इंस्पिरेशन मिल सकथे, आप मन जो भी स्टेज में हो। तो सबसे पहली तो एती जो मेडल दिखत आप मन ला बहुत सारा, तो एमे से बहुतायत जो है स्पोर्ट के क्षेत्र से, क्रिकेट हो गया, स्कूल टाइम में स्पोर्ट्स में बहुत ज़्यादा मैं एक्टिव रहा हूँ, तो क्रिकेट हो गए और चार पांच तो जो है एजुकेशन के भी हरे, और बाकी स्पोर्ट के हरे, क्रिकेट हो गए और जो भी लंबी कूद, ऊंची कूद, गोला फेंक, ये सब चीज़ के जो है एमे हवे। और ओकर बाद जो है ये कुछ सर्टिफिकेट मन है, तो ये जो सर्टिफिकेट है, ये एक पेंटिंग कंपटीशन होय रहिस भिलाई में, ओमे मैं मोला सेकंड प्राइज मिले रहिस हे, ओकर हरे। और ये वाला जो हरे, वो मोला ग्रैंड मास्टर की खिताब मिले रहिस हे एशिया बुक ऑफ रिकॉर्ड में, जो कि हमन छत्रपति शिवाजी महाराज के जो ड्राइंग बनाए रहे, पहले भी जिक्र कर रहे हैं, वो वाला हरे। और साथ साथ में दो ठो और ये सर्टिफिकेट, ये वाले हरे अपन के इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड के जो अपन बनाए रहे, इंडिया रिकॉर्ड बनाए रहे, छत्रपति शिवाजी महाराज के सबसे बड़े चारकोल ड्राइंग के ऊपर हरे। और सिमिलर ये जो है वर्ल्ड रिकॉर्ड के हरे, इंटरनेशनल बुक ऑफ रिकॉर्ड में जो अपन बना रिकॉर्ड डाले रहे वो वाले। और ये जो तीन ठो मेडल मैं पहन के चलत हूँ, ये तीनों मेडल जो है ओकरे हैं। और पूरा इतना कन ट्रॉफी में मोर सबसे इम्पोर्टेंट जो ट्रॉफी हरे, वो ये वाला ट्रॉफी हरे। ये ट्रॉफी में मैं सातवां स्थान में रहे हूँ। ये जो रहिस हे वो रंगोली कंपटीशन के ट्रॉफी है। तो एकर स्टोरी ये है कि मैं लाइफ में कंपटीशन मन में पार्टिसिपेट करत रहूँ, तो मोर इच्छा रहा है कि कोई ना कोई ट्रॉफी मिल जाए। मैं लगातार 2 साल कंपटीशन में भाग ले हूँ, दोनों साल मोला कुछ भी प्राइज नहीं मिलिस हे। इवन मैं जो है सबसे लास्ट पोजीशन में हूँ रंगोली कंपटीशन। लेकिन एक साल ऐसे होइस हे कि वो एक्सीडेंटली मोला सातवां इनाम मिलिस हे। तो वो टाइम मोर मोटिवेशन जो है ना बहुत ज़्यादा हाई होइस हे। ओकर बाद कंटिन्यू मैं जितना साल, मतलब 2-3 साल मोर कंटिन्यू जो है पहला पहला इनाम मिलिस हे। ओकर बाद ये वाला जो है ट्रॉफी, वो एक स्पीच कंपटीशन के हरे जो हमर कॉलेज में होय रहिस हे, ओमे मैं फर्स्ट आए रहूँ, यूको बैंक वाला कंडक्ट कराए रहिस हे, ये वाला हरे ओकर। और साथ साथ ये जो हरे मैं 12वीं कक्षा में पहला आए रहूँ ओकर हरे। और इनमें से कुछ ये वाला भी जो है 10वीं में पहला आए रहूँ तेकर हरे। ये भी जो है स्कूल में पहला आए रहूँ ओकर हरे। और जो है क्रिकेट के हरे, कि ये वाला क्रिकेट के हरे, तो ये वाला मोर क्रिकेट के हरे, बेस्ट बैट्समैन की मिले रहिस हे हरे, और ये वाला भी क्रिकेट के हरे। और कुछ कुछ जो है आर्ट रिलेटेड भी हरे, जैसे कि ये हरे आर्ट के रिलेटेड। और बाकी जो भी दिखत है वो अपन रंगोली के हरे या फिर पेंटिंग एंड ड्राइंग कंपटीशन के हरे। तो लाइफ में जो सबसे ज़्यादा ट्रॉफी मन कंट्रीब्यूट करे, मेडल मन कंट्रीब्यूट करे, वो मोर आर्ट कंट्रीब्यूट करे, जो मोर लाइफ में एक मेजर योगदान देथे मोर पर्सनालिटी बनाए बर। और आप मन से ये रिक्वेस्ट करता हूँ कि आपके पास भी कोई ना कोई एक ऐसे फील्ड होही जो आपके लाइफ में मेन कंट्रीब्यूट करत होही, तो अपन वो फील्ड ला पहचानो और ओमे बहुत अच्छा से काम करो। और ये मेडल तो बहुत कम है, आप मन पूरा बोरी बोरी पूरा रूम भर जाए इतना मेडल लाओ और अपन दाई ददा के, अपन गांव के, अपन देश के नाम ला रोशन करो। पर वो बहुत सारा मेडल तो अपन पास नहीं है, जो कि दुजेन ला कोई ना कोई मांग लेथे या तो फिर यहू दानी आदमी ये दे देथे। और बहुत सारा ट्रॉफी वगैरह वैसी बहुत कम है और लइका मन आथे तो फ्रिज में जाके टोट फोट डरथे बहुत सारा। तो आओ आप मन ला एक एक करके मैं हा मेडल ला दिखात हूँ, आप मन ला किस प्रकार से कामे कामे मिले है तो आप मन ला दिखात हूँ। रही दू झन के कुछ अचीवमेंट, जो कि मोरो इम्प्रेशन है, मैं भी कुछ सीखथों ओकर से। तो आशा है कि आप मन भी कुछ सीखे होहू और कमेंट करके बिल्कुल बताओ वीडियो कैसे लगिस हे। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर और कमेंट बिल्कुल करहू और चैनल में नया हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर दू। मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। तो thank you for watching. जय जोहार, जय छत्तीसगढ़।